नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हम ये चाहत हन कि छोटे से छोटे अउ बड़े से बड़े कलाकार मन ला हमर कवि के संग चाय चैनल में लावन अउ आप मन से मिलावन। तो वइसने ढंग के आज ये गए हमर एक साथ तीन-तीन कलाकार हे। मानिक पर यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। परिवार जो रायपुर से हे अउ पूरा एके घर के लइका हरे अउ तीनों झन भाई बहिनी हवे, त इकर मन ले, इकरे मन से परिचय जानना चाहबो हम। गुड़िया, आपके नाम का हे? भूमिका मानिकपुरी। भूमिका मानिकपुरी जी, अउ आपके? नम्रता मानिकपुरी। अउ आपके? चुनंदा स्वामी मानिकपुरी। अच्छा, पूरा मानिकपुरी परिवार जो है पूरा कला जगत से भरे हुए है। तो गुड़िया, अभी आप का करत हो पढ़ाई लिखाई? नाइन्थ क्लास में हूँ। नाइन्थ क्लास में। अउ आप? मैं BCA first year. BCA first year. अउ आप? मैं सेवन्थ में हूँ। सेवन्थ में। अच्छा, तो पूरा मतलब घर के जो माहौल है, कलाकारी से भरपूर है। तो आप गाना गात हो? हाँ। संगीत में, मतलब गीत में आपके रुचि हवे, है ना? अउ आप? वायलिन बजात। वायलिन बजात हो। अउ आप? बांसुरी बजात। तो एकर अलावा अउ कुछ बजात हो आप? हाँ। बांसुरी के अलावा का बजा लेत हो? कीबोर्ड। कीबोर्ड। अउ आप एकर अलावा अउ कुछ बजात हो? वायलिन अउ हारमोनियम। हारमोनियम भी बजात हो, क्या बात है। हमर छत्तीसगढ़ जो है कलाकार से बिल्कुल मतलब भरपूर है। जे रायपुर राजधानी में जो एमन निवास करथे, तो आपके पिताजी के नाम का है? प्रमोद दास मानिकपुरी। प्रमोद दास मानिकपुरी जी के बेटी है एमन ह, जो कि बिल्कुल संगीत के डायरेक्टर है, संगीत के मतलब बहुत बड़े गुणी है। और ऐसे कलाकार जो है पूरा सारी चीज ला, लइका मन ह सबो एक ठन धरे, वो सारी चीज ला बजाथे। तो वो लइका मन ला आज मतलब बिल्कुल मतलब शिक्षा ग्रहण कराथे। तो अभी पढ़ाई लिखाई जो कहाँ करत हो, एकर लिए विधिवत शिक्षा लेत हो ना आप? हाँ। कहाँ से? कमला देवी संगीत महाविद्यालय से। कमला देवी संगीत महाविद्यालय से। अउ आपके टीचर कौन है वहाँ? श्री राम मूर्ति सर। श्री राम मूर्ति सर जी। अउ आप? मैं वायलिन बजाता हूँ वहाँ। वायलिन बजाते हो। और आपके संगीत के टीचर कौन है? अरविंद भारती सर। अरविंद भारती सर। और आप? गायन। गायन में, तो गायन में वहाँ कोई कोर्स करत हो ना आप? हाँ। आपके टीचर कौन है? नारायण दत्त कहरी। नारायण दत्त। मतलब बिल्कुल जो है, मतलब अनुभवी अनुभवी टीचर से एमन पूरा ज्ञान अर्जित करत हे। अउ अभी एकर मन के सीखे के उमर हे, अभी सीखत हे तो आने वाला समय में एक ऐसे होही, पूरा घरे से एकर कलाकार चालू हो जाही। मतलब जो भी मंच में जाही, पूरा घरे परिवार से जाही। एकर पापा मन ह तो सबो चीज ला बजा लेथे, और ये लइका मन ह तो दो-दो तीन-तीन चीज ला खुदे कर लेथे। और गुड़िया जो है गायन में है, मतलब आने वाला समय के लिए बिल्कुल एकर परिवार जो है कलाकार से भरपूर परिवार है। तो हम आप मन से गीत सुनना चाहबो और हमर दर्शक मन ला सुनाना चाहबो। हम लोग रघुपति राघव जी, जी। भजन का। रघुपति, क्या बात है, आपके जो एके फैमिली में सारी चीज होवत हे और इतना सुंदर गुड़िया के स्वर हे और इतना सुंदर आप मन बजात हो। दर्शक मन ला मैं यही अपील करहूँ कि हमर अभी तो छोटे नन्हा कलाकार हे मन ह, आने वाला समय में एमन भव्य रूप लिही। काबर गीत में जो है बिल्कुल बड़े से बड़े टीचर मन से शिक्षा लेथे। एला वायलिन बजाए के लिए भी बड़े टीचर मन सहयोग करत हे, बांसुरी बजाए में भी बड़े टीचर मन से मतलब ज्ञान अर्जित करत हे। और एक बच्चा मतलब जैसे एक कहा जाए कि कली जो होथे, ओला जे तरफ मोड़ो, वो तरफ मुड़ सकथे वो। तो वैसे ढंग के एक टीचर मन जो एला पूरा अनुभवी टीचर जो है अपन ज्ञान देथे और लइका मन ज्ञान अर्जित करत हे। बिल्कुल मैं ये मतलब सोचत हूँ कि माँ शारदे पूरा ये फैमिली में आके समाहित हो चुके हे। बिल्कुल मतलब हर चीज के ज्ञान और अनुभव जो है ये फैमिली में मिलत हवे। तो मैं ये जानना चाहूँ और हमर दर्शक मन ला ये बताना चाहत हूँ कि ये गीत ला सुनहू और कमेंट करके लइका मन ला बिल्कुल भरपूर आशीर्वाद देहू। आने वाला समय के मन संगीतकार हे, गीतकार हे, कलाकार हे, सारी चीज ये लइका मन हे। आने वाला समय में ये भविष्य के यही मन ह गीतकार रही, यही मन संगीतकार रही, काबर कि एकर घर में संगीत डायरेक्टर हे। कहीं ना कहीं ये लइका मन ह बिल्कुल सीखही। तो बिल्कुल आप मन के आशीर्वाद हमर चैनल के माध्यम से मिलना चाहिए। तो एकर अलावा एक आध ठो अउ गीत सुनाहू। हाँ, हम लोग जो राग सीखते हैं, जी, जी, तो जी। मियाँ मल्हार राग है। जी, जी, स्वागत। बात, बहुत सुंदर। तो जैसे आप गीत गाथो, तो वैसे एक आध झन गीतकार मन ला फॉलो करथो आप? फॉलो नहीं करती, लेकिन बहुत से लोगों को सुनती हूँ। हाँ, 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 वही चीज़ है। और आप? मैं रूपा रेवती और साउथ के हैं एक विनेश बाबू, उनका वायलिन सुनती हूँ। जी, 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 जी। और आप बांसुरी बजाथो तो काकर से सीखे हो शुरुआत में? शुरुआत में तो पापा ही सिखाए। पापा से सीखे हो, काबर कि आपके पापा जो है सबसे पहले बांसुरी बजाए बर सीखे रहिन हे, है ना? तो अभी जैसे आप मन पढ़ाई करत हो, है ना? तो सिर्फ एकरे ही पढ़ाई करत हो कि अउ अलग से पढ़ाई करत हो? दोनों साथ में। दोनों साथ में चलत ना? आप नाइन्थ में हो, आप बीसीए करत हो, और आप कौन सा क्लास में हो? सेवन। सेवन क्लास में हो। बिल्कुल, आने वाला समय में आप मन के बहुत सुंदर हिट से हिट और सुपर हिट गीत हमन ला सुने ल मिलही। और बहुत बड़े कलाकार, संगीतकार जो है, एक घर में पैदा होने वाला है। जैसे आप मन आगे के बारे में का सोचे हो? वायलिन में पूरा पढ़ाई कंप्लीट करने के बाद इसी में आगे जाऊंगी। इसी में आगे जाना है। और आप ला संगीत में ही, हाँ। गीत गाना है आप ला। अब आप? मेरे को फ्लूटिस्ट बनना है। अच्छा, मतलब लइका मन के बहुत बड़े बड़े सपना है। आने वाला समय में इकर मन के सपना बिल्कुल पूरा होही, काबर कि इकर माँ बाप मन के बिल्कुल सहयोग हवे। काबर कि इकर पिताजी जो है सारी चीज ला बजा लेथे, तो कोई दिक्कत वाले बातें नहीं है। और लइका मन भी उसने भरपूर मेहनत करत हे। अभी आप मन सुने हव, अउ एक आध ठन अउ गीत सुनवा देथों। यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। बोली मुस्काती मैया, सुन मेरे प्यारे, बोली मुस्काती मैया, सुन मेरे प्यारे, गोरी गोरी राधिका के नैन कजरारे, लाडला कन्हैया मेरा काली कमली वाला, इसीलिए काला। यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। क्या बात है, अति सुंदर। तो बिल्कुल, मतलब, आने वाला समय के लिए आप मन ला बिल्कुल मैं बहुत बहुत शुभकामना देत हूँ कि आने वाले समय में आपके उज्जवल भविष्य की कामना करत हूँ मैं। और अतेक अपन पढ़ाई लिखाई ला छोड़ करके हमर ला अतना समय, अपन कीमती समय ला हमला देव, समर्पित करे, हमर दर्शक मन ला सुंदर से सुंदर गीत सुनाए, एकर लिए हमर कवि के संग चाय चैनल के तरफ से बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार, बहुत बहुत साधुवाद। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।